जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। नंद बाबा घर में भगवान के निवास हे, त नंद बाबा के उमर कतका रहिस ददा, जब कन्हैया आइस त 90 साल हो गे रिहिस ओकर उमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यशोदा माता गोद में कन्हैया खेलत हे यमुना के तीर में। त यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में। एला बजाय लागही का? हवे ताली बजाव, एला उलाव। चुप्पे मत रहा। अइसे करत हे त मोला डर लागथे। ये सुतही धुन देखही कइसे? ये ताली ल बजाय लागही रे भाई। गोकुल में निवास करे हे भगवान कन्हैया नंद बाबा घर में, अउ ओकर कुल गुरु के नाम का नाम हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंद मन के कुल गुरु के नाम शांडिल्य। कइसे? लेकिन वो नंद के कुल के थोरे हे, वो तो बसदेव कुल के, हे नहीं? अउ नामकरण करे के अधिकार केवल कुल गुरु के अधिकार हे। जेला हम गुरु बनाए हन, उही हमन नामकरण कर सकथे। हवे नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नंद बाबा मन के गुरु के नाम शांडिल्य, अउ शांडिल्य जानत हे कि ये नंद के पुत्र नहीं होय, काबर? ये तो पार्सल होय हे ददा, ये नंदिया वो पार वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नंद बाबा कई बार निमंत्रण दीस गुरु जी ल, महाराज, मोर घर पुत्र आहे अउ दू झन आहे, रोहिणी गर्भ से घलोक आहे, हे नी? अउ यशोदा गर्भ से घलोक, त दोनों लइका के नामकरण कर देतेव, अइसे किहिस ना। शांडिल्य महाराज देखिस, ओ भाई महात्मा हे वो, आँखी ल मूंद के देखे लगे, माला जाप करत हे। संत महात्मा में पावर हे, इसने माला धरत हे। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। तो शांडिल्य आँखी मूंद के देखिस ते, हाँ, ये नाम करे के अधिकार मोला नहीं हे ददा, ये तो दूसरा जगह पार्सल होय हे। कइसे? त ओकरे कुल गुरु आही, ओकर नामकरण करही। अइसने करते करते वह, हाँ, रेंगे के लइक होगे। हे नी भगवान, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक दिन खेलत रहे, थुबुक थाबक रेंगत हे, फेर गिरे, फेर रेंगे, अइसने चलत रहे लइका मन। हाँ, दोनों भाई के। हाँ, अब उही समय में ओकर कुल गुरु पहुंच गे। देखो भगवान जेकर से काम लेना रथे ना, ओकर मति हरण कर लेथे भगवान। तोला उहां जाना पड़ जाही, तोर काम हे ता। अरे बने करे बहिनी, तू ही चल खोजत रही। अब मैं एदे बर आय, हाँ, ओकरे बर आय हते। वो तोल भेंटा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुल गुरु गर्गाचार्य पहुंच गे, बसदेव मन के कुल गुरु हे। अउ नंदगांव आइस ना, तब तो नंद बाबा राजा हे भाई, पहुंचे लग गे, महाराज, हमरो घर भोजन पाय ल चल देतेव, कृपा कर देतेव। कथे ले ठीक हे रे भाई, 1 लाख तो गइया नंद बाबा घर, 1 लाख गइया, एको कनी गा, हे नी, हमन दू ठन गइया ल निराज, एक ठन ल नी पोसे सकत। अब 1 लाख गइया नंद बाबा घर के, तब पहुंचिस नंद बाबा निवेदन करे लगे, महाराज, हमरो घर प्रसादी पा लेतेव। कथे ले ठीक हे भाई, आ जाबो। अउ जइसे आइस गर्गाचार्य ना, त लइका मन खेलत रहय। नंद बाबा ल पूछे लगे, महाराज, ये लइका मन का करे? कथे, ए नी, मोरे लइका हे। का नाम रखे हो? अभी नामकरण नहीं होय हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नामकरण नहीं होय हे, नामकरण नहीं होय हे, कथे हव। त कुल गुरु नहीं बलाय जी? कथे वाह, अब्बड़ बलाय गा, वो त आबे नहीं करत। ले हम नामकरण कर देबो कि देख, भगवान मति ल फेरे हे, नियम का हे, ओकरे कुल गुरु ओकर नामकरण करही। त गर्गाचार्य नहीं जानत हे का? जानत हे, लेकिन भगवान के नामकरण करे के तोरे अधिकार हे ना भाई, तू ही पहुंचना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गर्गाचार्य बइठिस, तब तो खीर बनाय रहय महात्मा बर, चरण धोइन, चरणामृत लीन, अउ खीर ल दीन महाराज। ए, हव, अउ राउत मन घर जाबे त का दूधे दही मिलही तोला? त अउ खीर बना के जइसे दिस हे, हाँ, त गर्गाचार्य हाथ जोड़ लीस, अउ भगवान ल भोग लगात हंव कहिके मंत्र पढ़े लग गे गा, अउ निवेदन करे लग गे। कोन? गर्गाचार्य। आँखी मूंदे हे ददा, अउ का कहत हे? पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। त खेलत रहय दोनों भाई ना, कन्हैया कहे लगे, "बड़े भैया, रहा, मोला एक झन बलात हे गा," किहिस। अउ आँखी मूंदे रहे, गर्गाचार्य मंत्र पढ़त हे, त गा ओतकी जुवार पहुंच गे गा भगवान। अउ आघू म खीर रहय, तेला धरिस बटलोही सन में, अउ झड़े शुरू करिस। भगवान भोग पात। आँख उघार के देखथे तो लइका खात हे। गर्गाचार्य कहे लग गे, "ये नंद बाबा।" कथे, "काय महाराज?" "ये तो लइका बड़ा उज्जट हे, मैं भगवान ल भोग लगात रहेंव, तेला खा दिस हे।" यशोदा माता दौड़त आगे। "अब कइसे करबे महाराज, अब लइका जात हे, हे नी? ले ले, मैं अउ बना दूहूँ," किहिस, "अउ चल, काबर बाबा के ल खाए हस," कहि। वो तो बलाय हे तब गे हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले कनी अउ इंतजार करव महाराज, फेर बना देथंव। फेर खीर बनाइस गा, अमृत के समान खीर। त सादा गइया गोलस, लौंग, लैची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल हे, मटेरियल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डार दे हे खीर में, सुगंध आत हे, अउ लान के मढ़ा दिस गा। ले महाराज, अब भोग पाव। फेर खेलत हे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर पुकारिस हे, त गा राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय। अउ महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। अउ भगवान भोग पा लव कहिके आँखी ल मुंदिस हे, फेर आगे गा भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फेर आइस, फेर बटलोही सन धर के फेर झड़त हे। बट ले आँखी ल उघार के देखथे, अउ महात्मा घुसिया गे, फेर आगे हे, शरीर जूठा कर दिस। ये यशोदा, कथे, "काय?" "वो दे देख तो।" हे नी, कहे लगे, "लइका ल कतको कबे त नी माने दई। चल ना, घर में नी खाते हंव, एकरे बावच ल खाए बर मरत हस।" हे नी, त वो कहा, "माँ, ये तो बलाइस हे।" "कते कर बलाइस हे तोला?" लेगे गा, दू घांव होगे उसने, फेर बनाइस तीसरा बार, फेर मढ़ाइस खीर ला, अउ जइसे पुकारे लग गे, "पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ।" फेर आँख मूंद के, आँखी मूंदे हे, ओतकी जुवार फेर पहुंचे लग गे वो। अइसे जइसे, हाँ, खात रहय, ये देखिस ते क्रोध होगे गा, जइसे यशोदा कहूँ कहत रहय ना, भगवान ओकर जबान ल बंद कर दिस, "रहा, ये प्रसाद ल खात हों, ते काबर खात हों, तेला बतात हों तो। ते काली मोर नामकरण करबे, अब मोर जनम कुंडली ल देखबे, तहन तो जान डारबे मैं कोन हों तेला। त तोर अउ मोर तक सीमित रखबे बात ल। दई अउ ददा ल बताए के जरूरत नहीं, मैं कोन हों तेला। कइसे? मैं जनम धरे हों, अब माता मोला दुलारे नहीं करही, हे नी, पिता के दुलारे नहीं पाहूँ, प्रेमे नहीं पाहूँ, त का मतलब मोर लीला करे से? कइसे? मैं कोन हों तेला जान ले, ते जानबे, नामकरण करबे अउ सोझ बाय रेंगबे।" अइसे कहिस गा। प्रकट होगे भगवान, शंख चक्र गदा पद्म लेके भगवान नारायण प्रकट। त गा कहे लगे, "प्रभु, सौभाग्य हे जे मोर कुल में ते जनम ले, अउ तोर, हे नी, मैं तोर कुल गुरु हूँ। अब मुही ले तोर नाम करे के अवसर मिले हे।" प्रकट होगे भगवान, अउ प्रकट होइस तब कहे लगे, "सोझ बाय नामकरण करबे अउ जाबे, अउ एला धर खीर ल," किहिस। "तीन-तीन घांव तोला अवसर देंव मोर प्रसाद ल पाए के, लेकिन तोर भाग नइ रहिस हे। अब मैं का जानंव गा, मैं साधारण लइका ए," कहत रहे। देख, उती ले लइका ल भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उती ले लइका ल भगवान कही दाई मन। अब कइसे करबे बहिनी, लइका भगवान, तोरेच लइका भगवान, हमरो लइका भगवान। ये दो दिन भगवान हे नी के रूप होगे, कोन हा? लइका मन। एकरे सेती ओकर जूठा काठा नी छीमे ना कही जा। अब कइसे करबे यार, लइका ए ते। जुठार देते, जुठार देते। भगवान पा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तेकर नामकरण, हाँ, करे लगे, कुंडली देखी, हाँ, त बड़े के नाम बल के धाम, एकरे सेती एकर नाम बलराम होय। अब एकर नाम कृष्ण हे, हाँ, राम ह सोझ वाला हे, लेकिन कृष्ण जनम ले हे ते ह, हाँ, कृष्ण कबे नहीं ते, ये जीभ ह उलान बांटी खाथे, हे नी? त कृष्ण हे 16 कला के अवतार हे अउ राम ह 14 कला के अवतार हे। हाँ, एमे दू कला उपराहा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे जगह खड़े होथे, आठ जगह टेड़गा होथे, उसने देवता मन अब्बड़ रेसल करिन, आठ जगह टेड़गा होबो कहिके, नहीं हो सकस। ओकर कला ल उही जानय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे तो कन्हैया आठे पाठे बाढ़त हे। बड़े बड़े राक्षस मन, नगासुर, भगासुर, हे नी? बकासुर आगे, त्रिनावत आगे, पूतना आगे एक दिन। हाँ, भगवान के वध करे बर, लेकिन उकरे मन के वध होगे। हाँ, कंस भेजत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यशोदा माता कहे लग गे, "मोर बेटा ला बड़ नजर लगथे दाई।" अब जे पाथे ते आथे, तब कइसे? रोज वो गोबर के टीका लगाए, रोज गोबर, गऊ माता गोबर के, अउ गोबर के टीका लगाए ना, हाँ, त सोचे लग गे एक दिन कन्हैया कथे, "माँ, सब झन काजर के लगाथे, ते मोला गोबर के टीका ला।" "बेटा, गऊ माता गोबर हे, एला लगा देबे त नजर नी लगे ओ।" अइसे किहिस ना, कन्हैया बिहान दिन उठिस अउ कथे, "अतकी लगाही तेमे नजर नी लगे," कथे, "तेकर ले कोठाच में घोलन दूहूं," किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही दिन, हाँ, कन्हैया जाके गऊ माता के जतका, हाँ, गोमूत्र हे, गोबर हे, सब गौशाला में रहे, तिही में घोलन दिस। उही दिन ले त रउत मन काछर निकलथे। अच्छा देवारी के नावा नावा पहिर रही, अउ उंडत ले वहाँ कोठा में खुसरथे। काबर? हमला नजर झन लगे, देवारी में नाचबो ते। ए, त गऊ माता गोबर ला अपन संग में लेपन कर लेन। देखव, गऊ माता गोबर के कतका महत्व हे। ओकरे से गऊ माता गोबर से ही गौरी गणेश बनत हे। कइसे? अंगना दुवार लिपत हो, त गऊ माता गोबर से लेपन कराव। पहिली बेर नी हो रहा हे, माता मन अंगना दुवार लीप डारे। अइसे, अउ सूर्य के प्रकाश परे ना, तो सूर्य आशीर्वाद दे, "बेटी, मोर स्वागत में ते अंगना दुवार लीपे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के हमेशा निवास रही।" ये दे, लीपेन ततका जवान। अब तो गोबर ल छीना पसंद नी करे बहू बेटी मन। पहिली छरा दे, छरा। कइसे? समझत हो? अउ टाइल्स में कते में छरा देबे ते? टाइल्स लगे हे तेमे तिही छर्रा दर्रा हो जाबे ददा। पहिली छरा दे अइसे, अइसे लीपे ल नी सके ते मन घोर दे अउ छीत दे। अउ सूर्य के प्रकाश परे ना, त उहाँ ले सुगंध निकलथे, सुगंध। अउ सुगंध ल सूंघबे त हमर शरीर बर अब्बड़ फायदा हे। तुलसी में पानी रिको दे अउ खड़े हो जा, ओमे सुगंध निकलही, ते हमर शरीर बर अध्यात्म कारण झलोक हे अउ वैज्ञानिक कारण झलोक हे, सब फायदा देवइया हे। त आजकल वो चीज ला हमन सब भुला गे। गोबर ला छीना पसंद नी करा। त पहिली तो दौरी चले, बेलन चले, अब तो हार्वेस्टर अइसे, उद्दे लू, उद्दे मींज, उद्दे बेच डार, पइसा ल झोंक डार उद्दे। अब पहिली एक महीना लुवई चले, एक महीना मिंजई चले, सिरज के हमन बेलन खेदे ल जान। हव, डोकरा मन घर, देन गा मोर बेलन खेदना, खेदे बर खेदबे, लेकिन बइला हागही तेल झोंकबे का। अब साथे साथ में चघ जान गा बेलन, ओ गड़गड़ गड़गड़ ढोले बने लागे। हव, अउ जइसे पूछी ल टांगे बइला मन कथे, "ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे," कहन। नहीं, नहीं। अउ पूछी ल टांगत रहे तहन बेलन ले कूदन, अउ पेरा ल धरन, अउ गोबर चोता ल झोंकन। अइसे सीखेन, वो तो गरम गरम हवा परे नाक में। कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे। आजकल वो छीना पसंद नी करन, त कहाँ लक्ष्मी रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कन्हैया आठे पाठे बाढ़े लग गे, अउ गइया चराए बर जाए लग गे। माँ, महूँ गइया चराए बर जातेंव। तक, यही तो ये बात हे सुंदर। कन्हैया गइया चराए बर यमुना नदी के तीरे तीर जात हे। गजब की बांसुरी बजती है वृंदावन बसैया की, करूं तारीफ उस मुरली की अउ मुरलीधर कन्हैया की। ओ बांसुरी बाजे, गइया मन ल छेंके के जरूरत नहीं हे दादा। बांसुरी बाजे ना, तो गइया मन बेधन चरत हे, अउ सकेलना रहा ततका जुवान बांसुरी ल बजा दे, कन्हैया के पाछू पाछू सब गइया पहुंचे लग जाए। अउ जे दिन बांसुरी नी बाजत हे ना, ते दिन गइया मन चारा चरे बर छोड़ दे, तक प्रेम, ता भगवान के प्रति, तक, है नी? कन्हैया, सब गइया धरसत हे दादा। हाँ, बांसुरी ल बजाए तो चरे, अउ बांसुरी ल बजा दे तो सकला जाए, सब काम ओकर बांसुरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बांसुरी बाजत हे, तन सुखा मन सुखा, एकर मन के श्रीदामा मन सब सखा हे ओकर। हाँ, कन्हैया के साथ में सब, हाँ, गइया चरा ल यमुना तट मेर गे हे, गइया ल छेके के जरूरत नहीं हे दादा। कन्हैया के बांसुरी बाजत हे, गइया बेधुन चरत हे, अउ ग्वालिन मन सब कहाँ जात हे? दूध दही बेचे ल जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त दूध दही बेचे ल जाए तब, हाँ, कहे लग गे सखा मन, कन्हैया कइसे मोला दूध पिए पिए भर भात हे भई, कथे, तब इहाँ गाय चरा लाए हन ते कहाँ पीबो? कथे, बेचे ल जात हे। एक काम करो, लानो गुट्ठा की गुल्हेल। अउ गुट्ठा लाने अउ भगवान मारे गा, अउ पाछू डहर हंडी फूट जाए ना, हाँ, त तुर्रा लामे तेल पाछू में जाके पिए मन, सखा मन सब। हाँ, भई वजन बोहे हे, अउ हल्का हो जाही त पता लगबेच करही का, हई, ये कइसे हल्का? लहुट के देखथे ते उहाँ तो धार लामे हे, पियत हे दूध ल सब, है नी? घुसिया गे कन्हैया, इसने चेया, इंकर घर का कमी हे तेमे? यशोदा माता घर जे हमन बेचे ल जाथन, तेला फोर देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसने बूता मा काकरो माखन चोराना हे, काकरो दूध दही खाना हे, हे नी? इच बूता करे लग गे भगवान के। हाँ, लीला शुरू हो गे, बाल लीला दादा। जाके यशोदा माता ल कहा हे, हाँ, मैया, वो तो कन्हैया यमुना नदी तीर में बइठे रथे, अउ हमन दूध दही बेचे ल जाथन, तेला ओहा घड़ा ल फोर देथे, हे नी? ता मटकी ल फोर देथे, दूध दही सब ल गंवा देथे। अपन खाथे खाथे दूसरा ल खवाथे, हे नी? अउ बांचथे तेला पटक देथे, मटकी चटकी ल फोर देथे दाई। कइसे करन? यशोदा घुसिया जाय, हमर घर कमी हे का? अउ कतका लेगहू त लेग जाव, तुंहर नुकसान होहे तेला। अब भाई, एक तो अब्बड़ दिन में पुत्र मिले, हे नी? अउ पुत्र गलती करथे, तेला माता मन नजरअंदाज कर देथे। कन्हैया के ल भाई, अब तुमन उसने नजरअंदाज मत करो। माता के दुलौर, हे नी? हाँ, बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। अब आजकल लइका के गलती में पर्दा करबे ना, हाँ, तो वो गलती अतका बाढ़ जाही त सजा भोगना पड़ जाही। ता वो कन्हैया हे त ओकर गलती में भले पर्दा डार दे। देखो, राम कथा अउ कृष्ण कथा म अंतर हे। राम के, हे नी, चरित्र जीवन में उतारे के, लेकिन कन्हैया के लीला वो सुन के आनंद लेके, उसने करहूं कबे त इतना मार परही। त वो दूसरा के हंडिया ल फोर दिस, दूसरा घर के बहू बेटी के। अउ ते चल तो हौला ल गोटी मार के बता, वो हौला फूटे झन फूटे, तोर मुड़ी जरूर जरूर फूटे। काकरो बहू बेटी के हौला ल गोटी मारबे कहे, कइसे? अरे वो लीला कर दिस भगवान, ओकर 16 कला के अवतार हे वो, अउ परमात्मा हे, हे नी? त राम करे हे तइसने हमन ला करना हे, अउ कृष्ण करे हे तइसने करबो कहूं ना, त समझ जा, मर जाबे। वाह, भगवान के 16,108 पटरानी रिहिस जी, त हमन दू झन नी राख सन, एके झन के फेरा लवली मरत हस। अउ दू दी झन ला राखबे, तोर प्राण निकले बर हे का? कइसे? इहाँ एक नारी फरमाइश ला पूरा नी कर सके। वो परमात्मा हे, जगतपति हुआ। तीन पति होथे, हर आदमी के तीन पति। कइसे? एक झन पर्सनल पति, मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथव। जे फेरा लवली लानथे, बोरोप्लस लानथे, लुगरा कपड़ा लेथे, तोर जीवन के पालन पोषण कराथे, वो पर्सनल पति हे। एक झन राष्ट्रपति, कइसे? नौकरी चाकरी चाहिए, आवास मकान चाहिए, राशन कार्ड चाहिए, सरकारी कोई भी समस्या हे तेकर निवारण वो करही, वो राष्ट्रपति हे। अउ तीसरा जगतपति, पर्सनल पति से काम नी बनाथे, जगतपति से काम नी बनाथे, त वो हे नी राष्ट्रपति से, त ये जगतपति दादा परमात्मा, ये दोनों से काम नी बने, तेला बनाने वाला वो हरे। होनी ला अनहोनी कर देथे अउ अनहोनी ल होनी कर देथे वो। जो होना हे, ये मन तो अपन कानून के दायरा में काम करही। एक घांव आवास मिल गे, तोर ददा नी मिले, मर जाबे त मर जाबे ते। अब वो हा एक ठन आवास कथस, कतको आवास देवइया हे वो, कतको राशन देथे, कइसे? कतको दुकाल पड़ जाही तब ले आदमी जी जथे भाई, त देने वाला कोन? उही हे, वो तो पालन करता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तीन पति होथे। अब एके पत्नी में हमन हलाकान हन, अब कन्हैया के तुलना करबो त बांचबो कइसे? कन्हैया 16,108 पटरानी राखिस जी, त हमन एक झन ले दू झन नी राख सकबो। भोरहा मत रबे ते। अउ आजकल तो नी सकत, पहिली समर्पण भाव रिहिस। आजकल तो माता मन के हर चीज बढ़ गे, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा। ता तो गाना चलत हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी। नी ले का तुंहर बर? त ताली ल त बजाव, जे ताली नी बजाही ना, समझ जाव अपन घर वाला संग खटर पटर हो हे हो। अब प्रेमे नहीं हे त काला बजाही? ता सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार। ता घर जात हस का हो? अरे एला भेजत हे का? ले ले बइठ। इसने उठे त मोर जी धक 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 करत। अइसे हम सबो झन चल दिही का ददा कही? हे नी? ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।